नालो वो पहिरें दर्जे में पढ़ियो। हाणे ॿुधाईंदासीं हिकु शाइर सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। जोकर नंढा जोकर घर खां निकितो तकिड़ो घर खां निकितो तकिड़ो हथ में छटी चारी टिक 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 हथ में छटी चारी सिर ते टोपी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आहे। हुते ॾिठाई वागू हिकिड़ो सॼे पुछाजे आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु छोकिरो डोरे जेसिताईं वागियो नेकी में आहिनि शेर ठाही साम्हूं के नेकी में आहिनि शेर ठाही साम्हूं के शेर आयो मन छोकर चालाकी कई एकदम लेटी जोर धरती ते मथा टिराड़े जोर धरती ते एकदम लेटी जोर धरती ते मथा टिराड़े जोर ने वक्त में सुनिए ने वक्त सड़े मथे जे वाकू चने वड़े को भी छोकर छड़े डोबी छोटी मुंजी टोपी न जो वते में घर ते ओड़े टुकड़ो चोकर थैंक यू।